तो भैया हो, मेला घूम के अभी कैसे लगत हे आप मन? एक नंबर लगा भैया, ऐसा व्यापार मेला लगा है बेमेतरा के अंदर, आपको बता नहीं सकता, एकदम अच्छा लगा घूम के। हाँ, अब यहाँ का का अभी देखत है? अभी लड़की लोगों को ही देख रहे भैया। कैसे लग रहा है भैया अभी? मेला में तो एक नंबर लगा भैया, मस्त मस्त हवय। उठा ले रे, बचा ले, बचा ले भगवान, बचा ले, बचा ले, बचा ले। तो जय जोहार संगवारी हो, लकड़ धकड़ मैं पहुंच गया हवं कृषि मंडी व्यापार मेला। तो चलो संगवारी, आप मन ला देखाबो मेला के बहुत सुंदर नजारा, बहुत मजा आही। और ब्लॉग में बने रहू संगवारी हो। तो चलथन मेला के तरफ। सबसे पहले हमन ला दिखथे फायर वाला पान, देख सकत हव पूरा धुआं ही धुआं वाला पान, मस्त। तो चलथन आगे के तरफ, अब बहुत मजा आही संगवारी हो। बहुत ही सुंदर सुंदर सिस्टर मन के सामान बेचावत हे, पूरा कान के बाली हवय, देख सकत हव। एती बर पूरा साड़ी बहुत सुंदर हे। 200 में, इधर है, पूरा है 200 में, कोई भी निकालो 200। एती बहुत ही सुंदर सुंदर भाई मन के चश्मा हवय। तो भैया हो, आप मन ला कैसे लगत हे अभी चश्मा पहिने हव त? लइका मन के आनी बानी के खिलौना हे, देख सकत हव, बहुत ही सुंदर सुंदर हे। एती बर आदिवासी तेल जोन बहुत ही फेमस हे संगवारी हो, देख सकत हव, व्यापार मेला में भी आए हवय। एती बर मोबाइल मन के झम झम मस्त कवर मिलत, देख सकत हव, बहुत ही सुंदर सुंदर हे कवर मन ह मोबाइल के। तो अभी हमन जावत हन संगवारी हो मेला के तरफ, अउ ब्लॉग वगैरह में बने रहू। तो कहाँ गए गा? अरे हाँ, हाँ, ये मन हरे हमर फ्रेंड, देख सकत क्राफ्ट बाजार के पास पहुंच गए हवन। अउ देख सकत हव, यहाँ मिलथे आनी बानी के सेल, अउ हर माल वाला पूरा सामान मिलथे। तो चलथन अंदर के तरफ, मस्त कपड़ा मिलत हे, पूरा सेल वाला, झम झम वाला पूरा कपड़ा हे। क्राफ्ट बाजार के नजारा बहुत ही सुंदर हे संगवारी हो, देख सकत हव पूरा आनी बानी के सामान मिलत हे यहाँ। तो दीदी, अभी मेला में आए हो तो कैसे लग रहा है आपको? बहुत अच्छा है, पर यहाँ बहुत महंगा है सब सामान। अच्छा। शॉपिंग के लायक। बहुत मजा आ रहा है। बहुत मजा आ रहा है, हम दोनों फ्रेंड हैं। अउ क्राफ्ट बाजार में संगवारी हो आनी बानी के लिपस्टिक सिस्टर मन के मिलत हे। अब हमन ह क्राफ्ट बाजार घूम रहे संगवारी हो, अब मेला के तरफ पहुंचने वाला हन। अउ ब्लॉग में बने रहो संगवारी हो, बहुत मजा आही। तो संगवारी हो, फाइनली हमन मेला के अंदर पहुंच गए हवन। देख सकत हव मेला के माहौल बहुत ही यूनिक अउ अच्छा हे। झम झम झूला हे, बहुत ही सुंदर दिखत हे नजारा। दोस्तों, देख सकत हव व्यापार मेला में हमर फॉलोअर माने सब्सक्राइबर मिल चुके हवय यूट्यूब के। देख सकत, कैसे लग रहा है भैया? मेला में तो एक नंबर लगा भैया, मस्त मस्त हवय। हाँ, हाँ। सब चीज है। का चीज है भैया? मस्त। नहीं, सब चीज में झूला है। ऐसे? और खाए पिए के सब मस्त मस्त है भैया। अच्छा। ऐसी घोड़ा घलो आहे संगवारी हो मेला में। हो, अभी मेला में का का देखे हो अभी घूम घूम के? सब चीज हवे भाई, यहाँ तो आज झूलना उलना तको है बढ़िया। हाँ, हाँ। और भी कपड़ा लत्ता भी है। झूल रहे हो? हाँ, झूल रहा हूँ भाई। बहुत अच्छा लगे। एक नंबर। एती बार ब्रेक डांस संगवारी हो, सब झन ब्रेक डांस में झूला झूलत हे। अउ एती आसमानी झूला, बहुत ही सुंदर नजारा है आसमानी झूला के रात के समय के। तो ये हमारा टकलू बॉस, टकलू फ्रेंड, देख सकत हो। इस बार के मेला में संगवारी हो कुछ नया झूला है, देख में तरह में। अउ ए हरे संगवारी हो 100 रुपया में लटके वाला 2 मिनट तक, अउ 1000 जीतना, मजा ही मजा। एती बर लइका मन के आनी बानी के मस्त नाव वाला वाटरफॉल आए हे, अउ लइका मन मस्त नाव चला के मजा लेवत हे, देख सकत हव बहुत ही आनंद के साथ। मस्त नान नान लइका हवय, बहुत ही पानी में मजा लेवत हे। बहुत ही झम वाला ड्रैगन ट्रेन आहे, देख सकत हव मस्त मेला मा बहुत ही झम झम के झूला आहे संगवारी। बहुत मजा आवत संगवारी हो मेला घूम के, बहुत ही आनंद ही, चारों मुड़ा झूला ही झूला दिखत, देख लेन वाला लइका मन के झूला देख। तो भैया हो, मेला घूम के अभी कैसे लगत हे आप मन? एक नंबर लगा भैया, ऐसा व्यापार मेला लगा है बेमेतरा के अंदर, आपको बता नहीं सकता, एकदम अच्छा लगा घूम के। हाँ, अभी यहाँ का का अभी देखत है? अभी लड़की लोगों को भी देख रहे भैया। ये हरे लइका मन के कार अउ बाइक वाला झूला, ड्रैगन वाला, नाव वाला झूला, जे बहुत ही फेमस हावय। तो संगवारी हो, अब तो झूला आप मन बहुत देख रहे हो, अब आप मन ला मेला म खाना पीना के बारे म देखावत हन, तो चलो ब्लॉग में बने रहो। इडली डोसा, पूरा खाने पीने का सामान और खाने का पूरा मिल रहा है, देख सकत हो भैया मन बनावत हे। तो भैया हो, मेला म आए हो तो कैसे लगत हे अभी? ठीक बा, पब्लिक आवे। तो मस्त खाना पीना के स्टॉल लगे, पूरा दुकान के देख सकत हो, बहुत ही सुंदर सुंदर। यहाँ खाए पीए बर बहुत ही ज्यादा संख्या में हवा, देख सकत हो पूरा दुकान भैया मन के बनावत हे भैया मन ह बहुत ही अच्छा तरीका से। पूरा इडली डोसा, एती बर आइसक्रीम वाला पूरा सामान हवा, वो खाए पी के देख। तो भैया हो, अभी आइसक्रीम खा तो कैसे लगत हे? एक नंबर, ठंडा ठंडा बटरस्कॉच। ऐसे? तो मेला घूमकर आपको कैसा लग रहा है? मस्त लग रहा है। अभी मेला में क्या क्या झूले? अभी बोट वाला झूले और बाद में झूले। और खाने में क्या खाया अभी? खाने में आइसक्रीम खाए हैं दो ठोक और बहुत सी। बहुत मजा आ रहा है मेला में? हाँ, बहुत मजा आ रहा है। आपको? बहुत मजा आया है और हम लोग तो उस नाव वाले में भी झूले और ब्रेक डांस पे भी झूले। कैसा लग रहा है सर? बहुत अच्छा लग रहा है। ये जो है ना, मैं बाहर में लेके हम लोग करा। एती बर स्टेज में संगवारी हो फैशन शो होवत हे, गर्ल्स अउ बॉय मन, तो सब झन आराम से बैठ के देखत हो। फुल क्राउड हे संगवारी हो, मेला के नजारा फुल तबाही हे, पूरा मस्त मस्त। First round. Really proud to be an Indian, which has such rich culture. Yeah, hey, tell me how you feel. Look at what I say. Hey, baby, let me see it. I just wanna eat it. तब हमन टिकट खरीद डरे हवन हथौड़ा वाला झूला बर, अउ हमन झूले बर जावत हन। अउ ये बेमेतरा जिला म पहली बार आए संगवारी हो, हथौड़ा वाला झूला देख सकत हव पीछे के तरफ। अउ मन अभी हथौड़ा वाला झूला म झूले बर बैठे है, अउ मेला के नजारा तो फुल क्राउड मस्त है संगवारी हो नजारा। अब हमन ह झूला म बैठ गे हवन अउ देखथन संगवारी, डर लगथे कि का लगथे। अरे भाई, फट रही है। संगवारी हो, ऊपर से बहुत ही सुंदर दिखत हे मेला के नजारा ह, उ सब। ओ भाई, देखो, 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 नजारे। माहौल ऐसा है कि क्या बताएं। ओ, माहौल बहुत डर का है। अरे, बहुत डर लगत हे, डर लगत भाई, बहुत ऊपर। आज पता चला यार। काम किसे कहते हैं, आज पता चला। भाई, छोटे दिल वाले कभी मत आए भाई यहाँ पर। भाई साहब, ओ भाई। बहुत मजा आ संगवारी हो, नया नया झूला हरे, बहुत ही डरावना भी एकदम। का बतावे। उठा ले रे, बचा ले, बचा ले भगवान, बचा ले, बचा ले, बचा ले। मतलब झूला में कैसे लगत रे? भाई साहब, ऐसा लग रहा है कि हम लोग मरने जा रहे हैं, मरने की कगार पे हैं भगवान। उठा ले मम्मी। बहुत मजा आ गया संगवारी हो, हालत ह बहुत खस्ता हो गए, झूल झूल के देख सकत हव एकदम। भाई। का बतावं, डर लगत रहिस हे अब्बड़। भाई साहब, क्या बताऊं। तुमन ला कैसे लगा संगवारी हो? हे भगवान, भाई बिल्कुल आवा यार, मस्त है, एक नंबर है झूला, कोई डरने वाली बात नहीं है। तो संगवारी हो, अब हमन ह झूला झूल रहे हवन, अब आगे के तरफ जावत हन। अब बहुत मजा आई संगवारी हो, झूला झूल के बहुत डर भी लगिस हे। भाई, ऐसा ऐसा झूला जिंदगी में नहीं झूला हूँ मैं। सही रे। इतना मजा आया ना भाई, आप लोग भी आओ झूला झूलने। अब जेन जेन स्टेज प्रोग्राम फैशन शो म जीते हवय, तेन ला 10-10 हजार इनाम अउ ट्रॉफी देवत हे मस्त। अब हमन संगवारी हो चाट खावत हन, अउ बहुत ही महंगा इहाँ के चाट मन ह, अउ हर चीज ह, पूरा सामान मन ह, अउ रात के 12 बज गे संगवारी। संगवारी हो, आज के मेला म बहुत मजा आइसे, का बतावं, एकदम ठिकाना नहीं रहिस हे मेला म। बहुत ही एंजॉय करेन, बहुत ही आनंद ही, खाए पियन, मस्त झूला झूले हवन। त आज के ब्लॉग वीडियो ला इही में समाप्त करत हन, अउ मिलबो नेक्स्ट ब्लॉग वीडियो म। बाय बाय। अउ चैनल म नए हो त चैनल ला सब्सक्राइब करहू, मैं नहीं जानव।